काम नहीं कर रहा। अब हम का करें? अरे मादरलोल, का कह रहा हूँ? महाराज तो खुद चैपला नहीं हो रहा, बे तो जबरी लगे चाबी ऐंठबे। महाराज के चैपला नहीं हो रहा, तो तेरी का दुख रही? अरे बेद, ते शांत रह, नहीं हम अपनो छोटो सो, प्यारो सो, घोंटा पेड़ रहे, तुम्हें ये की दवाई काम में नहीं आए। ओ मादरलोल, वो कीना बना दो सेनापति जब महाराज ने, जामें तो टुर्गो वाली होकी फेंट दी। ओ बिटकलुआ बेद, ते शांत रह। हमने अपनो यंत्र तुम में नष्ट ना कर दओ, तो तुम जहाँ से खड़े होए पड़ जैहे। महाराज, हमें सब पतो है, तुमने अपनी अस्त्र शस्त्र की शक्तियाँ अकेले में नष्ट कर दई, सोई तो बिटकुलवा फनफनात फिर रहा। बस! वो क्या दिन थे जब हमारी 1100 रानियां थी और 3000 तो राजकुमार थे। तुम लोगन की तो जरूरत ही नहीं हती। बिटकलुआ, बहुत सन्ना रहे। अब का पटेरे पर गई और खा ले नेनू शक्कर, मादरलोल भाई कर रहा ना तो। हम तुम में बारह को मार दे, ये कहीं में बोर तो बन जाए। अरे हमें ना मार पे खली और हम तुम में तो प्यार दे, तुम में मत दे खलबली। हम वो दे हैं फेंका को तुम्हारे घर गुला में कि ये कहीं में तुम्हारी अंची पकड़ जे। महाराज का कह रहा है कि अंची सी पकड़ जे है, हम राते ही राते तुम्हारी रानी भगा ले जे, इन बिल्कुल पत्थरन में जड्डे दी। अरे पत्थरन में जड्डे देत नहीं फिरे, हम 16 साल की फंटिया ले आए और वह नोकिया को फोन दुआए, फिर करे जंगल में मंगल। भग मादरलोल, काय रे, हलकार रहो। सुन, तू हमें उत्तेज सेनापतियन में 2 इंच को ऐसो बोर बना है कि हक के पोंद नहीं धोपे हैं। हम और महाराज तुम में ऐसो दे हैं रही बांध के, तो तुम्हारे नैनू घी खाए है। अरे नैनू घी का काट पियो, जा महाराज ने 11 साल से एक राजकुमार तो खुल का नहीं पाओ, उन्हें चढ़ो टाप है, वहीं से फेंक दो गलगलिया से नियार में गिरे बिटकुलवा। जल्लाद! जी, जी, जी महाराज। जाको मूसर धड़ से अलग कर दो। महाराज, महाराज, गलती हो गई महाराज। वही तो हमारी जिंदगी है महाराज, छोड़ दो महाराज। जल्लाद रुको, जल्लाद रुको। तो का हम अपन लौंडियाबाज लोग को नौ राजकुमार नहीं दे पे हैं का? नहीं दे पे हैं महाराज, नहीं दे पे हैं। फिर तो हमार वंशई खत्म हो जे है, फिर जा लौंडियाबाज लोग को राजकुमार को बने? हम। वो कैसे? मतलब हमो पुत्र को कन्यादान ले लूं, वो बैठे मड़ज्जा पे। फिर काहे तुम्हारा पुत्र? लुआ ले आओ, सो हम बाकी परीक्षा ले। वो पृथ्वी लोक है अबे, गुरुआनी को टेम चल रहो, सो वो खेतन में पानी दे रहो, दम हो तो पकड़ ले आओ भाई। चलो सेनापति। रुको, मेरा पुत्र लौंडीबाजी है और लौंडीबाज रहेगा। वो छह छह सात सात फांका फंसाए, अगर वो जोश में हुए तो भाई वहीं छोड़ दीजो, ना वहीं पकड़ के खड़ंजा को ठुआए तुम पे। अरे ऊकी बहू की आँख, इतनी लकज्जा फेर दे हम बामे, खड़ंजा मड़ंजा कछु नहीं गोट पे वो। अरे तुम्हारी बहू की बेल, तुम जैसी तो वो 36 चरात, अगर वो जोन ठान लीत के जो फांका दड़ियान है तो सूरज नहीं ढलन देत, वो बाकी पहले मंजीरा हला के चलो जा। हम जात नहीं, बामे ऐसो दे हैं कि भी लुचाई से भंजे है। मेव मोड़ा मीत जई सकल के सो है महाराज, वो चीकनो रखा सो पोता दाए, जानो रगज्जा पेड़ दे, वहीं से कतर दे। चल घोंटा, उन्हें हम गड़ासिया ले जा रहे हैं, बिटके नंग नंग से सोट दे, नंग नंग से। महाराज, उन्हें कौन सोटा साटी चलत, उन्हें तो पेड़ो पानी चलत। बस, अब तुम लौंडियाबाज लोग को सेनापति एक गाना सुनाओ। पहले पृथ्वी लोक को गाना सुने, का कि हम सुनाई सुन के चले आ रहे। तो सुनाओ। सुनाए? पतली कमरिया बोले हाय हाय हाय, तिरछी नजरिया बोले हाय हाय हाय। अबे चुप, महाराज ऐसा गाना नहीं सुनते। महाराज लौंडिया वाले लोग को गाना सुनत। कभी चित कभी पत सैयां मारे सटा सट, कभी चित कभी पत सैयां मारे सटा सट। बस, बहुत हो गई। चलो सेनापति चलिए। जी महाराज। चले जाओ, और बैठो, बैठो, बैठो। मम्मी, ओ मम्मी। का है? जा कह रहा हूँ मैं कुआ फेंकू हुआ हूँ और मैं बाबू पापा देख रहे हो कैसो का काम कर रहा हूँ, तुम रोटी लगा दो सो मैं रोटी दे आ हूँ। हाँ, और वे गाँव की मोड़ियन से बच के रज्जो, नहीं वे अपने गोड़े अपने ये बिता दे। मम्मी को को समझाए कि मोड़िये हमारे से दूर रत। ल्यो। तो मम्मी हम जा रहे हैं। हाँ, चले जाओ। हाँ। रात भर को का लोल बरी खा रहा तो, सो तैने एक खड़जा भी नहीं भर पाई। मैं होतो तो गोंठ गोंठ के पूरो खेत भर देतो अबे। ले, ते और लाइट चली गई। जो गोरियानी को प्यालो पानी हैगो, जामें ज्यादा समूकत, ते होतो तो रात ही भर में चांद सी भर पातो। ले, तैने भर ला पूरो खेत, रोटी खाने रोटी खा ले, नहीं खाने तो गोबर खा ले। का रे माता लुल, का कह रहो? ये कई सपाटा में चड्डी को फूल झर जाए। वो पैदा ही नहीं भाव कि हमें चड्डी को फूल झरा दिए। अगर हमें गुस्सा आ गई तो हम तुम में तो कलू पेड़ दे। चल ये घरे, तू घरे देख रहो, चल। चल, चल, मैं का तुझे डरा तू, चल। अरे तुम यहीं रुको, अबे हाल हम तुम में ऐसो देहैं कि तुम फट्टा से उड़ के मम्मी की गोद में गिरे। अरे तुम्हारी बहू की बेल हम खदान में लिटा के तुम में देख दे कि दूध रहा तो तुम अखा के पत्तन से सेकत फिरे। अरे अब हम जा रहे घरे और तुम जाओ कुआ पे। हम तनक तुम्हारी मम्मी नो से यूरिया को खाद लेत हैं, सुबह मताई पिसी में छिड़कने, बासे पिसी चेत जात। तुम्हारी बहू चेत जात। हमसे मम्मी ने कही थी कि लेवी पे मूंगफली डारे आजो। सो तुम उते जा रहे? हाँ, उते ही तो जा रहे। तुम्हारी क्या लोक रही जब हमने तुमसे कह दई कि पानी बरस जो तो बरस जो, लेवी में भी तरी में घुस गई। लेवी में भी तरी में नहीं घुस गई, जब खेती के 2 लाख रुपया आए, फिर डार दीजू मम्मी की पोल में। अरे का कह रहा हो? सही कह रहा हूँ। हाँ तो चले जाओ बेटा, बड़े होके चड्डी फट गई पेरने और कबहूँ चड्डी नहीं ली ले पाने। और तुम ले लीजिए 5 फुट को नहीं कर। हम चले जा। हम तो जा ही रहे। केवल प्राण खाए, प्राण। मारार मोय, मारार। काय जग्गू, खेती मेती कैसी का चल रही? वहाँ पानी मानी दे रहे कि नहीं? वो तो तुम्हारा बाप तो हो रहा तो परेशान। जब बाप परेशान हो रहा तो फिर ते काय पूछ रहो? माता लुल बो दे हम छेनी रख के हथौड़ा कि तुम्हारी कहीं में किरका होई है। अरे किरका मिरका घुस गो पुल में, तुम जो बताओ तुम्हारी मम्मी सम्मी ठीक है? अरे ते मम्मी पे तो आज नहीं ना पापा से मूसर चंद रखवा दो, सो ये कहीं में ते सुन्न सो पर जे। का कह रहे? सही कह रहे। तुम्हारा नहीं दिखा दे ना, काट के रख दो तो।